गोर टीव्ही चॅनल। जय सेवालाल गोर भाईयो, गोर टीव्ही चॅनल पर आपणो सेरो आवभगत छ। देखते रो गोर टीव्ही चॅनल। 1 जुलै 2019 न पूरे महाराष्ट्रेम गोर सिकवाडी गोर सेना वडीती हरित क्रांतिरो प्रणेता महानायक गोर गरिबेरो वाली सुकेन हरो करेवाळो हाजू संग, जेन आपण तमाम वसंतरावजी नायक साहेब ए नामेती ओळखाछा, इनुरो 106 जलम दाडो मोटे हुसेती शाळा कॉलेजेर माई, तांडे तांडेम, सेरे सेरे माई, हरेक ऑफिसेम रॅली काढन पुस्तक वही पेन वाटप करन मनायेम आया। विशेष करन गोर सेना वडीती लोणार, मोताळा, जातेगाव, अहमदनगर, साथोसाथ मुंबई आणि हरेक जिल्हा आणि तालुकाती रॅली काढन 106वो जलम दाडो मनायेम आयो, जे की नायक वसंतराव ए महाराष्ट्रेर मुख्यमंत्री पदेर 11.5 साल धुरा सांभाळताणी एक नायक केन कच ई दखाळो। गोर टीव्हीर नवनवीन व्हिडिओर अपडेट नोटिफिकेशन मळायवास आपण जर सबस्क्राईब न किदे हणो तो आबाच सबस्क्राईब करो आणि बाजूर घंटी पर क्लिक करो। अन गोर भाईयो, व्हिडिओ स्किप न करता सलग अन पूरो देखो। देखते रो गोर टीव्ही चॅनल। ई व्हिडिओ स्किप न करता आपण पूरो देखियो, ई अपेक्षा छ। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। देखते रो गोर टीव्ही चॅनल। नाईक साहेबांचा विजय असो! नाईक साहेबांचा विजय असो! एकच लाल! एकच लाल! नाईक साहेबांचा विजय असो! नाईक साहेबांचा। बाजार, बाजार। जय सेवालाल। जय सेवालाल। म ईश्वर कनीराम चव्हाण, गोर सेनार तालुका अध्यक्ष। आज वसंतराव नाईक इंदूर 106वी जयंती निमित्त आज मोताळा तालुका माईती, पुरे मोताळा तालुका माईती, पुरे गोर सेना, गोर शिकवाडी, हे सारी कार्यकर्ता हजर रेताणी पंचायत समिती येत मोठी मोटरसायकल रॅली तयार किदे ते आणि एमाई सारी समाज बांधव एनूर सहभाग घेतो। ओमीच आपणे जितेंद्र जैन जी, रावसाहेब देशमुख, माजी सभापती तुकाभाऊ चव्हाण, दिगंबर चव्हाण आणि हमार गोर सेनार पूर्ण टीम मोताळा तालुका माईती बुलढाणा विभागीय उपाध्यक्ष एनूर बी हजेरी होती। आणि येच वतीती हम गोरमाटी समाजेन एक कचा की बा हनुच दरवर्षीप्रमाणे सेवालाल महाराजेर जयंती हनु येतीही ज्यादा येती साजरी करणू। जय सेवालाल। जय सेवालाल। हाँ। जय सेवालाल। म अंकुश राठोड, गोर टीव्ही रिपोर्टर। आज आपणे मोताळा तालुकार माई माननीय हरित क्रांतिरो प्रणेता वसंतरावजी नाईक येनुरो 106वी जयंती आपण मोताळा तालुकार माई पार पाडेछा। तो ई भव्य दिव्य रॅलीरो मोटरसायकल रॅली वसेत काहीतरी भारी मान्यवर सुद्धा आपणे रॅली माई सहभाग लिदे। अतरा केताणी मार सोबत कॅमेरामॅन योगेश राठोड, म अंकुश राठोड, जय सेवालाल। साहेबेर जयंती निमित्त आज हमनेन यात तम प्रमुख पामणा करन संधी दिने, तमार आणि शिक्षण गणेर कळजेर गाठे कनती अभिनंदन करू छू। वसंतराव नाईक म्हणजे ये देशे, ये महाराष्ट्र राज्य पर 11.5 वर्ष सत्ता भोगन जायवाळो एक मुख्यमंत्री र। वसंतराव नाईक म्हणजे नायक फक्त तांडेर रेते ते। पण वसंतराव नायक तांडे माईती एक शाळा शिकताणी महाराष्ट्रेरो 11 वर्ष मुख्यमंत्री पद भोगो आणि जे जे वाते केलागो तमेन हमेन मालमच छ। वसंतराव नायक एक आसो दमदार नेतृत्व वेत्तो की वो फक्त जातेरोज काम कोनी कीधो, तो महाराष्ट्रे माई जतरी भी जाते आवछ, वो जातेन एक स्वाभिमान वाटणो आसो काम करन चलेगो। आणि तम जे आत शिकेन आमेले छो, वसंतराव नायकेर एक आदर्श लेताणी आचो शिक्षण शिकियो। वसंतराव नायक आत कॉलेजे माई शिकताणी वकिलीर पदवी पास करताणी जसे प्रकारे घरे माईती ओन ओर भेन केलागी, मारो वकील वीरा, जर ओर भेनेन शब्द दिनो, बाई म वकील तो बणो कोनती, पण वकील जना बणियो, जरज म तार घर आयो, हाई शब्द वो नायक ओर भेनेन देनाको आणि वकील बणताणी होटो आयो। हाई एक नायकेर शब्द र। ओरे बादे म जतरा भी नायक साहेब केलागो, नायक साहेब जत भी सभा ल, नायक साहेब जत भी सभा ल वत से लोक से जातेर लोक रेते ते, पण गोरमाटी कधीतरी काना कोपराम र। जना अबार एक छोरा केलागो, नायक साहेब गोरमाटीन केलागो तो, ए गोरमाटी केलागो, गंगा हेवरीचा हात धोलो। पण गोरमाटी आपण वात वळखे कोनी, गोरमाटी वात वळखे कोनी, कारण आपण अतरा इरमाई रेगे। आणि आते आपण जर लारज वात वळखला, जे सेवाभाया केगो जकोण बी वात वळखे कोनी, वसंतराव नाईक केगो जकोण वात वळखे कोनी। आपण जर वळखले ते, अरे वसंतराव नाईक असो मनक्या छ, जेरो जीवता पडेर माई एक पेलो व्यक्ती असो जणू की वो जीवता पडेर माई पाथर्डीन पुतळा बनावच। आणि वो पुतळा बनावणार लोक ओर विरुद्ध पक्षेर लोक छ। पछ आपण बी असो काम करेन चाहे वसंतराव नाईके सरीको की आपण बी कधी न कधी थोडासको पुतळा तो कोनी पण एक काना कोपरा माई कधीतरी नाम रे। लाखा गोर, मिठू भुक्या, हिरा रावण, गोरा बादल, इनुन सेनच हरद करंताणी आणि सुके काटान हरो करेवाळो, शेतकरीन कारखानदार बनायरो सपनो देखेवाळो, भुकेन बाटी खरायवाळो। शिक्षण हा जीवनाच्या संपूर्ण विकासाचा पाया आहे, असो विचार केवाळो। 11.5 वर्ष महाराष्ट्र राज्य पर अधिराज्य करेवाळो राजयोगी, जे हरित क्रांतीरो प्रणेता हेगो, और आज ओनुन आपण नायकडा हाजू संग, ओनुन आपण वसंतराव नाईक नामेती वळखाचा, ओनुन आज 106वी जयंती आता आपण साजरे कररेचा। ओर निमित्तेती तम आमेले जकोण वेगवेगळ्या जिल्हा माईती, वेगवेगळ्या राज्य माईती आता जे आपण सहकारी छ, इंदूर सेनच म जगदीश बंशी राठोड, रेवाळो गणेश नगर तांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी। आता मुंबई नोकरी निमित्तेती लार 12 वर्षेती मुंबई रूचू। मारो तमेन जय सेवालाल। जय सेवालाल। जय वसंतराव। जय वसंतराव। भाई बहीण सगासेण गणगोतो, नाईक साहेब कच, मनक्यान जर विकास करेर वे, आपणे मनक्यान संपूर्ण अँगल येती जर विकास करेर वे, तो ई शिक्षण खूप महत्वेरो पाया छ। आजी कच आंग जान नाईक साहेब, आपण भारतीय राज्यघटनाम जे काही मूलभूत अधिकार मळमेले छ, ते अधिकारेर जर माहिती करन लेर विये, तो शिक्षणेरो खूप महत्व छ। करंताणी वो शिक्षणे अतरा म्हणजे सेती जास्त उंदूर जे मंत्री काळेमाई सेती जास्त वो शिक्षणेन महत्व दिने। कारण आजी कच वो की पिसा छेनी करन, पिसा छेनी करन केरी शिक्षण हुयो कोनी, असे मार समाज बांधवेन वाटणू कोनी करंताणी वो मुख्यमंत्री येर बादेमाई जर कुणस योजना पहिला हातेम लिदे विये, तो तांडा तेथे शाळा, गाव तेथे शाळा। कारण की उनुन फक्त 10वीस ताणू शिक्षण लेये सारू जवळपास सात ते आठ ठिकाण शाळा चेंज करणू पडतो। तो ई वेळ मार बांधवेप न आणू करंताणी वो तांडा तेथे शाळा ही पहिल योजना वो हातेम लिदे ते। आणि वो साहेबेर आंगड्या जे शिक्षण मार भाई बहीण सगासेण गणगोतो, आपण जर आबे लगू गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हेणू, तो बाजूर रातडे रंगे पर क्लिक करन, आयवाळे बाजूर घंटी पर क्लिक करो, कतो व्हिडिओर नोटिफिकेशन सेरे आंगाडिया आपणेन मळिय। देखते रो गोर टीव्ही चॅनल।